जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ। ओं नमो भगवते वासुदेवाय। पंचम स्कंद प्रथम अध्याय। पंचम स्कंदे प्रियव्रत राजार वंशानुचरित प्रसंगे दीप वर्ष कथा आकाश पाताल व्यवस्था। प्रथम अध्याय चरित जेमंते राजा प्रियव्रत राज्य भोगिला अंते पुण उदय हेला तार ज्ञान। परम पुरुष गोविंद ताहांक चरणार बिंद तहु गलई मकरंदे ताहा जे पिबंती आनंदे ताहांक चरणे बंदाई। पंचम स्कंदे गीत गाई राजा परीक्षित उवाच बमुनि राजा प्रियव्रत से आत्मा राम भागवत गृहे रमिला तार मन प्रारब्ध कर्म रे बंधन निश्चय मुक्त संग जार हेमंत प्राणी मान कर कि पाए गृहे मन रहे बमुनि फेड़ी बासंदेह निश्चय महत लोकंकर उत्तम श्लोक कथा सार निवृत्त चित्त से हुअंती से किंपा व्यर्थ आचरती मोते संशय बहुत जे प्राणी गृहे मोचित पुणिता मती कृष्ण ठारे होइला केमंत प्रकार श्री शुक उवाच जहा तू करिलुटी प्रश्न धन्य राजन तो वचन उत्तम श्लोक जे गोविंद ताहांक चरणार बिंद तहु अमियर सबए से रस जेबा प्राणी पिए भकत साधु से हुजन परम हंस दीव ज्ञान ताहार कृष्ण कथा बिने केबे हे मन नोहे आने अन्य जे गुण कथा मान इच्छा न करई से जन तेणु से नूप प्रिय व्रत गुण रे होइला पूजित मुनि परम भागवत नारद लोकरे विख्यात ताहांक चरण सेवारे सर्वकर्म सगला दूरे तक्षणे सत्वगुण होई ब्रह्मयज्ञ रे दीक्षा पाई पितार आज्ञा घे सिरे अबनी पालन विचारे तेणे न इच्छे नूपबर उत्तम सत्वगुण तार अखिल लोकंक जीवन अनादि नाथ निरंजन ताहांक चरणार बिंदे चित्त निवासीय प्रमादे प्रवृत्त संसार व्यवहार तहु मनकु कर दूर निश्चय जानी पराभव इच्छई नाई राज्य लाभ एथि उतारे भगवान देवक जे आदि कारण राजार गुण मान ज्ञानी जन कुशले आत्मजोनि निगम निज गण लई पवनु अइले गोसाई गगन मध्य चंद्र जेने
ବିରାଜି ଶହେ ତାରା ଗଣେ ନିର୍ମଳ ପୂଜା ଉପହାରେ ପୂଜିଲେ ତାଙ୍କୁ ବେଦବରେ ପଥରେ ଯୁଥ ଯୁଥ ହୋଇ ସିନ୍ଧ ଧର୍ମ ଗୀତ ଗାଇ ବାରଣ ମୁନିଙ୍କ ସହିତ ଗାୟନ କଲେ ଯେ ଯାମତେ ଗନ୍ଧମାଦନ ଗିରି ତଳେ ଶୋଭା କରାଇବି ଯେ କଲେ ହଂସ ଯାନରେ ଆଗମନ ହିରଣ୍ୟ ଗର୍ଭ ଯାର ନାମ ସେଠାରେ ଥିଲେ ଯେ ନାରଦ ବନ୍ଦିଲେ ପିତାଙ୍କର ପାଦ ମନୁ ସହିତ ନୃପବର ଆନନ୍ଦେ ଯୋଡ଼ିବେନି କର ପିତାମହଙ୍କୁ ସେନ ମିଲା ଚରଣେ ଶିର ନିବେଶିଲା ପ୍ରିୟ ବ୍ରତର ପୂଜା ଘେନି କୋମଳ ବାକ୍ୟ ପଦ୍ମଜୋନି ସଦୟେ ଚାହିଁ ବେଦବର ରାଜାଙ୍କୁ ବୋଲନ୍ତି ଉତ୍ତର ବ୍ରହ୍ମା ଉବାଚ हे प्रिय व्रत कहूँ तोते क्रोध न कर तोर चिते आंबे नारद आदि जेते से आज्ञा बहु अनायते तपस्या विद्या जोग करी पंडित पणकु आचरी धर्मे बा अर्थे केहूँ एड़ी ईश्वर इच्छारू न पारी जन्म मरण कर्म पाई जीव शरीर कुब होई शोक मोह को नित्य पाई सुख दुख को से भुंजई दौड़ी नासारंद्र देई पशुकु जैसने बुआई ईश्वर वाक्य गुण बले जीव ब्रह्मये शयले द्विपद चतुष्पद जते सर्वे बंधन से मते ईश्वर सृष्टिर करता सकले ताकु सेवंता दुख सुख कर्म गुण रे एमान घेनी संगतरे से ईश्वर बसे देई अंधर प्राय ब्रह्मुताई देखु देखुण ब्रह्मुताई एकथा मूढ़ न जानई विमुक्त हेले पुरुष प्रारब्ध भुंजई अवश्य निद्रा को पाई जेन नरे स्वप्न देहरे भोग करे प्रमत प्राणी मानकर केबे ब्राह्मण हे दूर लोभादि मानकरे युक्त जेणु से हुंती अविरत जे बुध जिणे इंद्रि मान ताहार गृह कर्म मान बंधन न करे तारे निर्भय ब्रह्मे से गृह रे दुर्गा मध्यरे थाई जने जिनी प्रबल शत्रुगणे गृह मध्यर देई मन लोभादि नासिब तेसन इंद्रिय जीणते जनर आनंदे ब्रह्मीव संसार तू पद्मनाभ पदाश्रित सर्वसंगरु मुक्त करी संसार सुख लाभ ओते परम गति लभ श्री शुक उवाच
ଶୁଣ ରାଜନ ପରିକିତ ତଦନ୍ତେ ରାଜା ପ୍ରିୟ ବ୍ରତ ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ଜ୍ଞାନ ବାକ୍ୟ ଶୁଣି ଆପଣେ ଅକିଞ୍ଚନ ମାନି ମନରେ ବାଳନ୍ତି ରାଜନ ପାଳିବି ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ବଚନ ଏମତେ ତ୍ରିଭୁବନ ପୁରୀ ଭଗବାନଙ୍କ ଆଜ୍ଞାକାରୀ ବିନୟେ ବ୍ରହ୍ମା ଉପଦେଶେ ସ୍ୱୀକାର କଲା ଯେ ବିଶ୍ୱାସେ ନାରଦ ରାଜା ପ୍ରିୟ ବ୍ରତେ ପୂଜିତ ହୋଇ ଯଥୋଚିତେ ନିଶ୍ଚଳ ଆତ୍ମା ନିଜ ସ୍ଥାନେ ଗମିଲେ ଚତୁର ଆନନେ ନାରଦ ବାକ୍ୟ ମନ ଦେଇ ମନୁ ଆତ୍ମ ଯେ ମୋହି ଦେଇ বিষম বিষয়াକୁ ତେଜି ରହିଲେ ସତ୍ୱଗୁଣ ବଜି ଏଥୁ ଅନନ୍ତେ ପୃଥିବୀରେ ନିଯୁକ୍ତ ହୋଇଲେ କୁମରେ ଅଖିଳ ଜଗତ ବନ୍ଦନ ନିବେଶୀ ଭଗବାନ ମନ ଆଦି ପୁରୁଷ ପାଦ ଦୁଇ ମନ ନିବସି ନିତେ ତଇ ପୃଥିବୀ ପ୍ରତିପାଳନରେ ଚିତ୍ତ ସେ ଦେଲା ନିରନ୍ତରେ ସେ ବିଶ୍ୱକର୍ମା ପ୍ରଜାପତି ତାର ଦୁହିତା ବହିଷ୍ମତି ସେ କନ୍ୟା ବରି ନରନାଥ ବିବାହ ହୋଇଲା ଯଥୋଚିତ ଦଶ ଆତ୍ମଜ ତାର ନାହିଁ ଜନ୍ମିଲେ ଗୁଣ ତେଜ ବହି ଏକ ଦୁଇ ତା ରୂପବତୀ ଯାହାର ନାମ ଉର୍ଜ୍ୱସତୀ ଆଗ୍ରାଦ ଇନ୍ଦ୍ର ଜିହ୍ୱ ଦୁଇ ତୃତୀୟ ଯଜ୍ଞ ବାହୁ ହୋଇ ସବନ ଘୃତ ପୃଷ୍ଠବାର ହିରଣ୍ୟରେ ତାମ ଆବିର ବିତିହୋତ୍ର ଯେ ମେଧାତିଥି କବି ଏ ଦଶ ନାମ ଖ୍ୟାତି ଏ ଦଶ ନାମ ପୁତ୍ରଙ୍କର ଏ ଦଶ ମଧ୍ୟ ତିନି ସାର ମହାବୀର କବି ସବନ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱରେ ତାଏ ତିନି ଜଣ ପରମହଂସ ଦୀକ୍ଷା ଧରି सकल चेष्टा परिहरी सर्वजीवरे कृपामय श्री वासुदेवे करिलय भये आरत प्राणी कर शरण रक्षण श्रीधर से पाद पद्म आश्रयरु निर्नते नाम कीर्तनरु परम भक्ति प्रभावरे दया बहिले प्राणी ठारे भावे निश्चल चित होई हरि सर्वभूते देखई से महाप्रभु नारायण नित्य भजिले दास पणे द्वितीय पत्नी गर्भे तार होइले तिनी जे कुमार उत्तम ताम सरैबत मनुरे होइले विख्यात हेमंत पुत्र मान घेनी से राजा चिर काल पुणी सुबाहु बल बीर्य धरी पृथ्वी निष्कंटक करी से राजा पुरुषार्थ करी धर्म पथ कुआचरी से राजा पत्नी विषय प्रति दिवस स्नेह बहे से पत्नी नव यौवने मंदहास अवलोकने विहार तार संग करी ताबसनो है दंडधारी विविध क्रीड़ा नाना रंगे दिन हरई तार संगे हेमंते राजा प्रिय व्रत राज्य पालने रत प्रजा को पालती अरस एकादश आवृत वर्ष
ତାହାଙ୍କ ବେନି ଭୁଜତେ ଯେ ବିପକ୍ଷ ପକ୍ଷ ତାକୁ ବଜେ ଏମନ୍ତେ ନିର୍ଭୟ ମନରେ ଆନନ୍ଦେ ସଂସାର ବିହରେ ମେରୁକୁ ସୂର୍ଯ୍ୟ ଯେବେ ଯାଏ ତେଜରେ ପ୍ରକାଶ ସେ ହୁଏ ତେଜେ ସୂର୍ଯ୍ୟ ତେଜ ଗଞ୍ଜଇ ତପସ୍ୟା ବଳେ ବିରାଜଇ ଆରୋହୀ ଜ୍ୟୋତିର୍ମୟରେ ପ୍ରକାଶ କରାଇବା ଅର୍ଥେ ରଜନୀ ଦିବସେ ବ୍ରହ୍ମଇ ଦ୍ୱିତୀୟ ସୂର୍ଯ୍ୟ ପ୍ରାୟ ହୋଇ ଏମନ୍ତ ଜାଣିବେ ଦପତି ଆସି ମିଳିଲେ ତାର କତି ସସ୍ନେହେ କହେ ବେଦବର ଏନୋ ହେ ତୁମ୍ଭ ଅଧିକାର ସେ ରାଜା ରଥ ଚକ୍ରେ ଗାର ହୋଇଲା ଯେତେକ ବିସ୍ତାର ତେଣୁ ଶପଥ ସିନ୍ଧୁ ହେଲା ପୃଥିବୀ 7 ଭାଗ କଲା ଶାକସ୍ମାଳ କି ଜମ୍ବୁ ପ୍ଳକ୍ଷ ପୁଷ୍କର ଆଉ କ୍ରଞ୍ଚ ଏପରି ସପ୍ତଦ୍ୱୀପ ହେଲା ସେ ରାଜା ଆନନ୍ଦେ ବୁଡ଼ିଲା ପୁତ୍ରଙ୍କୁ ଅଧିପତି କଲେ ରାଜ୍ୟ ବିଭାଗ କରିଦେଲେ ଦୁଇତା ଉର୍ଜ୍ୱସ୍ୱାତି ନାମ ତାହାଙ୍କୁ ଶୁକ୍ରେ କଲା ଦାନ ତାହାର କନ୍ୟା ଅନୁପମ ହୋଇଲା ଦେବଯାନୀ ନାମ ଏଥୁ ଅନ୍ତର ରାଜା ଚିତେ ବୈରାଗ୍ୟ ଉପୁଜେ ନିରତେ ମନେ ବିଚାରି ନୃପନାଥ ସୁନିନ୍ଦା କଲା ବହୁତ ସ୍ତ୍ରୀ ସଙ୍ଗେ ଆସକ୍ତ ହୋଇଲି ବଡ଼ ସାଧୁପଣ କଲି ଏଣୁ ଇନ୍ଦ୍ରିୟ ବଶ ହୋଇ ଅବିଦ୍ୟା ବିଷୟରେ ଥାଇ ଦିକ ଏ ଜୀବନ ମୋହର ବିସ୍ମୟ ବାଳନ୍ତି ରାଜାର ଇଷ୍ଟ ଦେବତା ପ୍ରସାଦରେ ବୈରାଗ୍ୟ ଜାତ ତା ମନରେ ବିଷୟ ଚେଷ୍ଟା ପାସରିଲା ଇନ୍ଦ୍ରିୟ ମାନ ନିରୋଧିଲା ରାଜ ସମ୍ପଦ ନଇଥିଲା ପୁତ୍ରକୁ ଭାଗ କରିଦେଲା ସ୍ୱପତ୍ନୀ ତେଜି ମୃତ ପ୍ରାୟ ମୁକ୍ତି ଥିଲା ନୃପରାୟ ମହାନୁଭାବେ ଭଗବାନ ନାରଦ ବ୍ରହ୍ମାର ନନ୍ଦନ ତାହାଙ୍କ ପଥ ଆଶ୍ରୟ କଲା ନିଶ୍ଚୟ ନିବୃତ ନୋହିଲା ଯେଉଁ ରାଜାର ଏତେ କୃତ୍ୟ ଗାୟନ କରନ୍ତି ମହତ ପ୍ରିୟ ବ୍ରତର କଲା କର୍ମ ଏହାକେ କରିବାକୁ କ୍ଷମ ତାହାର ରଥ ଚକ୍ର ମାର୍ଗେ ସପ୍ତ ସମୁଦ୍ର ପୃଥିଭାଗେ ଭାଗ ବିଭାଗ ମହି କରି ଦୀପ ଉପଦୀପ ବିସ୍ତାରୀ ଯେବା କଲା ମନୁ କୁମାର ପୃଥିବୀ ସ୍ୱର୍ଗେ ଅଗୋଚର ସେ ପ୍ରିୟ ବ୍ରତର ମହିମା ତ୍ରୈଲୋକ୍ୟ ନାଇଁ ତା ଉପମା ପ୍ରିୟ ଅଖିଳ ଜନକର ମହାମହିମା ଅଗୋଚର ପ୍ରିୟ ବ୍ରତ ରାଜା ଚରିତ କହଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ପଞ୍ଚମ ସ୍କନ୍ଧେ ପ୍ରିୟବ୍ରତ ରାଜଚରିତଂ ନାମ ପ୍ରଥମ ଅଧ୍ୟାୟ ଆସନ୍ତାକାଲି ଦ୍ୱିତୀୟ ଅଧ୍ୟାୟ ଭୀମସ୍ୟାପି ରଣେ ଭଙ୍ଗୋ ମୁନେରେପି ମତିଭ୍ରମ ଯଦି ଶୁଦ୍ଧମ ଶୁଦ୍ଧବାଂ ମମ ଦୋଷ ନ ବିଦ୍ୟତେ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।